लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। अउ अभी बड़े खबर आवत हे भिलाई ले, जिहां मुख्यमंत्री के उप सचिव सौम्या चौरसिया के घर म आईटी के टीम ह फिर से दबिश देहे हे। बड़े खबर आप मन ला भिलाई ले बतावत हन, जिहां मुख्यमंत्री भूपेश बघेल के उप सचिव सौम्या चौरसिया के घर फिर से आईटी जो डिपार्टमेंट हे, इनकम टैक्स डिपार्टमेंट हे, वो पहुंचे हुए हे। काबर कि लगातार ये देखे जात रहिस हे कि सौम्या चौरसिया अपन घर नहीं पहुंचे रहिस हे। हालांकि इनकम टैक्स डिपार्टमेंट के नजर लगातार बने रहिस हे, जेला देखत हुए आयकर विभाग ह घर ला सील कर दिए गए रहिस हे आयकर विभाग के द्वारा। फिर अब चूंकि सौम्या चौरसिया अपन घर पहुंच चुके हे, तो ओकर मौजूदगी म घर के सील खोले जात हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन भिलाई ले, जिहां आयकर विभाग के टीम फिर से सौम्या चौरसिया के घर पहुंचे हुए हे। विजुअल के माध्यम से आप मन देख सकत हव कि आयकर विभाग फिर से पहुंचे हुए हे सौम्या चौरसिया के घर। बता दन कि सौम्या चौरसिया मुख्यमंत्री भूपेश बघेल के उप सचिव हे। चूंकि घर म नहीं रहिस हे, त आयकर विभाग के द्वारा घर ला सील कर दिए गए रहिस हे। अउ ओकर बाद लगातार नजर रखे जात रहिस हे कि कब सौम्या चौरसिया घर पहुंची, काबर कि ओकर मौजूदगी म ही घर के सील खोले जाही। तो प्रदेश म लगातार चलत आयकर विभाग के छापा के बीच मुख्यमंत्री भूपेश बघेल के उप सचिव सौम्या चौरसिया के घर म भी आयकर विभाग के टीम पहुंचे रहिस हे दस्तावेज के जांच करे बर। फिर चूंकि घर ह बंद रहिस हे, तो आयकर विभाग के टीम ह सील करके चले गए रहिस हे। अब चूंकि सौम्या चौरसिया पहुंच चुके हे घर, तो ओकर मौजूदगी म आईटी के टीम ह अब आगू के कार्रवाई करही। ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर सहयोगी सुनील चौहान। सुनील, आयकर विभाग के टीम फिर से पहुंचे हे सौम्या चौरसिया के घर, का कुछ जानकारी हे आप मन के पास? जी प्रकाश, मैं आप ला बता दूं कि आयकर विभाग के टीम सौम्या चौरसिया जे हे मुख्यमंत्री भूपेश बघेल के उप सचिव हरे सौम्या चौरसिया जी हे, एकर यहाँ छापा मारे बर यहाँ 28 तारीख के पहुंचे रहिस हे। जी। लेकिन सौम्या चौरसिया ना ओकर पति ना परिवार कोई सदस्य ओकर घर में नहीं रहिस हे। तो आयकर विभाग के जो टीम है सेंट्रल विभाग के, जी। सेंट्रल आईटी की टीम है, तो वो 24 घंटा से ज्यादा इंतजार करे के बाद भी सौम्या चौरसिया नहीं पहुंचिस हे। ओकर बाद सेंट्रल आईटी की टीम ह घर ला सील कर दे रहिस हे। ओकर बाद वापस रवाना हो गए रहिस हे। फिर आज सौम्या चौरसिया वापस घर आइस हे। ओकर बाद आईटी टीम सौम्या चौरसिया के मौजूदगी में सील ला खोलिस और आगे कार्रवाई जारी है ओकर में। जी सुनील, अउ सौम्या कना भी आप मन के अगर बात होइस होही त का कुछ ओखर द्वारा बयान आए हे? काबर कि ये देखे जात हे कि लगातार एमा राजनीतिक विद्वेष भी देखे बर मिलत हे, काबर कि जो बयान आथे ओखर आधार पे ये सब बात कहे जात हे। तो का ये मान लिया जाए कि सही म राजनीतिक द्वेष चलत हे या फिर ये एक नॉर्मल प्रक्रिया हे? मैं आप ला बता दूं प्रकाश कि निश्चित तौर पर यह कहना गलत नहीं होही कि शायद राजनीतिक द्वेष जरूर है, इसे बात ठन के आथे। और बात करें जाए सौम्या चौरसिया के, तो सौम्या चौरसिया हर प्रकार के जांच बर तैयार है। आईटी विभाग के अधिकारी मन ला जे छापा मारे बर आए हे, ओमन ला खुद बोले कि मैं हर प्रकार के जांच ला दे बर तैयार हूँ। मीडिया ला घलोक वहाँ बयान दे, ओहू मा बोले हे कि मैं हर प्रकार के जांच करे बर तैयार हूँ। जी। जी सुनील, लेकिन बड़े सवाल यही हे, जो एक शक के घेरा म सौम्या चौरसिया ला रखे जात रहिस हे कि आखिर अतका दिन तक काबर ओह घर नहीं पहुंचिस हे, काहे कि कहीं ना कहीं एखर से ये शक पड़त रहिस हे कि कुछ गड़बड़ तो नहीं हे। जी प्रकाश, मैं आप ला बता दूं, सौम्या चौरसिया जो है वो एक जिम्मेदार पद पे है। ओकर इतना मीडिया में बयान दे है, जानकारी दे है कि मैं अपना ड्यूटी के कारण मैं नहीं रहा हूँ, जेकर कारण मोला पहुंचे में समय लगिस। अब मैं हर प्रकार के जांच दे बर तैयार हूँ। ये ओकर कहना है। चलो, तो अब देखे वाला बात ये होही कि इनकम टैक्स डिपार्टमेंट हा का कुछ आघू कार्रवाई करथे। फिलहाल ये पूरा जानकारी बर सुनील, आप मन के धन्यवाद। तो प्रदेश म लगातार आयकर विभाग के छापा पड़त हे, तो अब सौम्या चौरसिया के घर IT के जो विभाग हे, वो पहुंचे रहिस हे। सौम्या चौरसिया के मौजूदगी म घर ला खोले गइस हे। अब देखे वाला बात ये होही कि आघू के कार्रवाई म का कुछ निकल के आथे। फिलहाल एक छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।